ओम नमः शिवाय। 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 रे माई की बेटी, टाइम लिकड़न लाग रहा है, बुला बहू ना। सुना के? हाँ। उड़े तै फोन आया था मौसी का, सालू सासू का। हाँ। वो कह थे ब्याह बू की तैयारी कर ल्यो तम फिर। कहवै तो सही थे, अर मैं तो भले माणस लाऊं हूँ जो इतने दिन डट गए, ना इतनी लंबी रिश्तेदारी कौन चलावे श्याणा। अर अपनी भी तो मजबूरी थी, यो छोटा था, अर फिर सालू ने छोड़ के तने संभालनी है, सै कौन? अपना माँ बाप थोड़ी है। ठीक सै, इब तो यो भी श्याणा हो रहा है, अर आगे बात बढ़ाण में फायदा है। के बेरा अगले के सोच जा। न्यूकर सोच जांगे, म्हारी छोरी में कोई कमी थोड़ी है। कमी आली बात कोनी श्याणा, तन बेरा है ना, दुनिया कितनी जलती हांडे है। के बेरा कौन के कह दे, मुंह थोड़ी पकड़या जा है दुनिया का। चल ठीक सै, बाहर के काम तो मैं सुलटा ल्यूंगा, लेकिन ये लुगाई पताई आले काम है ना, मन्ने तो ज्ञान सै कोनी। तो सालू गेली जाके और अपना धीरे धीरे सामान इकट्ठा कर ल्यो। ना, बाहर के कामां की आप चिंता ना करो, मैं सूट साट तो दवा ल्याऊंगी। अर मैं न्यू कहूँ, एक बै अगल्यां तै भी बात कर लियो, उनके के कुछ लत्ते ल्याणे हैं, थोड़े कानां में तो बात काढ ही द्यांगे। ठीक सै, बात कर ल्यूंगा, फिर ले आवांगे। म्हारे पोता होया सै। अच्छा, हाँ। बधाई हो तो जीजी। हाँ, बधाई हो। माँ। हाँ बेटा। कड़ै घेर में लाग रही सै, आड़े सहतूत खाणे। सारा घर में टोया है तने। हाँ रे, मैं के माखी माच्छर सूं बावळा बेटा, तने बेरा घेर का काम करण आ रही थी। काम ना तो फूक दे, टिफिन बांध दे, नौकरी पे जाऊंगा ना। देख बेटा, तमने तो घणे साल हो गए टिक्कर पाथ पाथ के तेरे टिप्पन बांधदी ने, इब टिप्पन बांधण आली ने ब्याह के दिया। माँ, मैं तो किमे कहंदा नी, जो करणा सै तन्ने करणा सै। देख ले तू तेरे हिसाब तै कुकर के करेगी। बेटा मेरी बात सुण ले, जिब तो उनका याणा बालक था, इब तो वो भी 1.5-2 साल का हो लिया, जापे धापे सबके मिले कर दिए, आगी समझ में? अर इब तो देख, ब्याह करण का बढ़िया मौका सै। देख ले माँ, मन्ने तो इसा लगे है, ना होगा अगले का ब्योंत, जिद्दे इतनी वार कर रहे हैं, नहीं आगे तो आप ए जिक्रा कर ले रहे। बेटा, ब्योंत ना आपां के ट्रक भर के ल्यावांगे, लुगड़ी उढ़ा की, अर ले आवांगे, घणा खर्चा ना करवावां, पेट का पाणी भी कोनी हालण द्यां। चल ठीक सै, तो मैं तो के करूंगा, तू ए कर लिए ना सका भाई तै एक बार बात। करणी तो मन्ने ए सै, ये मेरे तो पिराकम थक गए, घर का भी काम, अर भाई घेर का भी काम, अर फिर तेरे रोज की रोज ये तड़के पहली ड्यूटी पर जाण का टेम टिक्कड़ पाथणे। तू क्यों घणी टेंशन लिया करे? ते किस खातर कमाऊं? तेरे खातर तो कमाऊं, मान ले। ये तेरी बहू खातर कमाइए। अच्छा। मन्ने के दो रोटी चाहिए। भाभी, एक बात तो कहणी पड़ेगी। देख, छोरा गया तो जमा डिट्टो तेरे पे सै, नैन नक्श और ना इतना रोंदड़ा। चाहे कोई ले ल्यो, आराम तै सुत्या रहे। बालक तो नुए सोणे लागे हैं, घणे रोते रहे ना, जी काहल हो जा है। भाभी, बस मन्ने तो बता दी है, इसने मैं खिलाया करूंगी, किसी और का हाथ में कोना दूं, टोक लाग जा। शालू, और है कौन इस घर में खिलाण ने? तू ए है, अर तेरा ही तो हक है इस पे, खिला लिया कर। अर देख, भगवान ने सुणी तो लेट, पर कितनी सोणी सुण ली। हाँ भाभी, नू है ने, ये पहला ही छोरा हो गया ने, पाछे बेशक ऑपरेशन करवा लियो, दूसरी औलाद करनी हो तो करियो, ना टाल मारियो अपने। ए, छोरा छोरी में तो के है, बस वाए बात है, अपने आंगण में खेलण खातर एक औलाद तो होणी ए चाहिए। भाभी, औलाद अपनी जगह, आपां गाम के माहौल में रवां हां, अर छोरा होणा मायने राखे। न्यू कह्या करें ने, वंश बेल तो छोरा चाले, बाकी छोरी वे तो होए भागवान सै। और के? हाँ, क्या हो गया? आ जा बेटी, तन्ने घेर घार, बाड़े बूड़े सारी चीज दिखा दूंगी। इब अपना करी जाइए और देखी जाइए, बस मन्ने बतेरा काम कर लिया। कोई बात नहीं दादी, इब तो आराम करया करियो। आ जा। यो के अपना बटोड़ा? यो सै देख, बटोड़े तो देख मन्ने कै लगा दिए। हारे चूल्हा में काम आ जाएं गोसे, हैं? फिर दादी, आजकल तो बिके भी है, बेच दो, इतने घणे हो रहे हो, तू चार बटोड़े हो रहे हैं। ये बेचांगे, हाँ। न्यू है, माड़े चमासे में बेचांगे ना, तो महंगे बिक जाएंगे। अच्छा। 6-6, 7-7 हजार के बिटोड़े बिक जा सैं। अच्छा, दादी इनके भाव भी उतना चढ़ेंगे? और ये खुले गोसे सैं ना, हाँ। इन हुक्के भरणिये ले जा सैं, ये दे द्यां सां अर थोड़े बहुत अपणा हारे चूल्हे में लाग ज्या। ना, सही है दादी, फिर इब तम चिंता ना करो, इब यो डिपार्टमेंट मैं अपने आप संभाल लूंगी। हाँ, सबेरे गोबर गेर ज्या अर हाथू हर थाप ज्या अपणा। हाँ, तम तो सिर्फ कैशियर बने बैठी हो। चलो बेटी, बस यो ही दिन की बाट देखूं थी, कर कर धंधा छक ली थी। हाँ दादी, आड़े तो डांगर बड़ सके हैं, इसने दाव लगवाते, बाड़ ने तार बंधवा दियो ने। ये तू बांध लिए सारे काम। हाँ, सही। छड़े लगा लिए चाहे। अच्छा ना, तार बंधांगे उड़े, देखियो, डांगर आगे तो करके जाएंगे आड़े माटी। अरे एक तरपाल और मंगाऊंगी, ये बना बेच दे, नहीं तो ये उनके ऊपर धर देंगे। रोटी पोण तो बड़ सटी रही अपने। हाँ माँ, बन सटी तो भतेरी है। एक काम करूँ, मरीड़ा सा बना ली हूँ, इधर तुम बैठ जाओ छाया में। ठीक सै। अर देखे बेटी, हाँ। कंडा कुंडा ना हाथ में मरवा लिए। ना माँ, कोन्या मरवाऊँ। ये क्या तो घेर राखे हैं नू? ए, ये वो कुत्ते बड़ जां सै बेटी, ये कुकड़ियां ने खुंडा दे गोस्या किया ने। अच्छा। सुना ये? इन्हें ले लेने कौन डटदा यो? डटेगा क्यूकर? इब ती शालू राख्या करती, माँ अर बाप सारी शालू थी इसके खातर तो। हमने जाणे कित है यो। बेरा ना पटा शालू थी जब तो क्यूकर पड़ गया। अरे और इसने छाती के पा ला राख्या, जमा नहीं डट के दे रहा। देख, इब बेरा पाटा है असली बाळक क्यूकर पाळा करे। जब ती तो बेचारी करे गई आपे, अर हमने भी ना लाग्या कि इतना भारी काम है। अरे इब देख, कती नहीं जीण देता। हाँ, सही कहा है। उसने ब्याह तै पहली बाळक रखने की पूरी ट्रेनिंग होगी। सही कह है। अर देख, आगे जाके जब उसके बाळक होवेंगे तो दुख ना पाओगी। अर के कहेंगे सासू भी कि माँ बाबू कोनी तो के हो गया, भाई भाभी ने पूरा लखण दे के भेज राखी है। लेकिन उन्हें नू ना बेरा अक वा हमने लखण सिखा के गई है। बेशक वा मेरे तै छोटी थी, लेकिन उसने कदे माँ बाप की कमी ना महसूस होने दी। फिर समझदार कितनी थी अपनी शालू। मन्ने आज तक नुए महसूस नहीं होया कि मेरे सासू कोनी। छोड़ दो इसने नीचे, दुखी हो रहा है यो। जा बाजा, खेल ले। नीचे भी कौन डटायो? शालू थी ना, पूरा ट्रेंड कर राख्या था। अरे इब देख, सुनो, इसका भी जी ना लाग रहा। मैं नू कहूँ ले आओ ने शालू ने थोड़े दिन। करूंगा बात। सूना सूना हो रहा है घर कती। कर लूंगा बात, उसने बुला लेंगे दो चार दिन। अच्छा। ना बेटे, फेंकिए ना। उनका भी काम करनिया कोनी, कहीं जा वो। अब हम तो एक दो दिन खातर तो छोड़ देंगे, बात करके देख लियो उसकी सासू का। ठीक सै, कर ले काम तू। ठीक है। देख शालू, मैं तेरे तै एक ही बात समझाना चाहूँ। मैं होया जिद मेरे माँ बाप गुजर गए, मेरी दादी ने मैं पाल पोस के ने बड्डा करया हूँ। जाग चाल के ने मेरी दादी ने अगर कोई दुख होवा है ना, तो मेरे तै बर्दाश्त नहीं होगी। किसी बात करो, दादी ने भला दुख क्यों होगा? और मैं के उरे दुख देण थोड़ी आई हूँ। दुख देण तो कोनी आई, पर वो है ना, बूढ़े बडेरे कोई इसी बात कह दिया करें जो अपनी जनरेशन का पसंद ना आवे। बस इस बात का ख्याल रखिए। और तन्ने किसी भी चीज की जरूरत हो तो मेरे तै बताइए। मेरी दादी इसी पागल कोन्या, तू मेरी दादी तै बताओगी ना, वा भी तन्ने बहुत लाड चाह तै रखेगी, देख लिए जी तू। बेरा है मन्ने, बुढ़िया का मन बालक बरगा कती मोम होवे। अर क्यों चिंता खावे तमने बिना ए बात पे। मेरे घरां तो मन्ने कदे बूढ़ा बूढ़ा का प्यार मिल्या ना। अर इस घर में मेरी वा चीज पूरी हो जाएगी। भला मैं क्यों उल्टी बोलूंगी? वा बात तो ठीक है, पर मैं नू पूछना चाहूँ, तड़कन कदे देख नू नहीं हो अक मन्ने आगे पढ़ना है, नौकरी करनी है, मेरी दादी के बस का ना है काम, इससे म्हारे ब्याह करया है। ये दो ढाई साल काट दिए, मेरी दादी तो कही जाया करती, ले रे कह दे उनते, कह दे उनते। फिर मैं नुए बात टाल दिया करता। अगर मैं उनका करना ही मजबूरी है। कोई बात कोना, पढ़ाई ने अपना हिसाब किताब कर ले, इतनी तो मैं पढ़ रही हूँ दाऊँ। और रही बात दादी की, तो मन्ने भी आज नहीं तो तड़के घर तो संभालना ही है। इब तो संभाल लूंगी, थोड़ा आसान हो जाएगा। चल ठीक सै, तू कर ले आराम। अरे एक बात याद रखिए, 3 बजे दादी की चा पुचा दिए। अच्छा। इतनी कळ्या कर देगी, समझ में नहीं आओगी ना तेरा और ना मेरा। ना मौका दो कळ्या का। हाँ। अच्छा, थारे खातर कुछ लेके आऊँ? ना, ना, कुछ ना लेके आना। ठीक है। आए चाची, थारे गुल्लू का ब्याह 4 साल हो गए हैं, के बात बीमार बीमार रह सै के, खुशखबरी ना सुनाई इसने। ये बेबे सुदेश, साल तो हो गए, पर न्यू बता, सारे डॉक्टरां का मन्ने दिखा ली, सारे काम कर लिए, दई देवते मन्ने धोक लिए, के बेरा के करम की काकर अड़ रही सै, के तुक्का ए ना लाग रहा म्हारा तो। हाँ, ये आड़े इनका सै देखे हीरा का 1.5 साल होया सै, जोड़वां बालक होए सै, एक छोरा और एक छोरी। किते दिखा लिए, स्याणे सुणे का दिखा लिए, कदे इनका गाम कोई चौगानन में पा गया हो, बूझ के देख ले इन्हें। हाँ बेबे, घर ना तो इसकी भाभी सै, वा लिपण की ना पोतण की ना, किमे ना बताया करे सै, भोली सी सै। हाँ। और रही बात, आड़े किते बाहर भीतर इसी मैं जाण को द्यूं नहीं सै ना। हाँ। और डॉक्टर वाली तो कमी मन छोड़े ना रखी, ढूंढ लुटा के धर दिया। कोई तेरी निगाह में हो जाणकार कोई स्याणा सट्टा, बताओ ना। आए, अपणे गांव में बताओ तो सै चाची, स्याणा, उसकै ले जाके देख लिए। न्यू कहै सै जो भी जा सै ना, वो ही ठीक होके आवे, तो फर्क लागे सै इसको। हाँ, ये म्हारा एक बार ले जाके देख ले, के बेरा लागे जा, आग की चोटी लागणी हो तो। तन्नै न्यू बेरा सै कड़ै सी बैठै सै? आड़ै अपणे बणी में रहवै सै, आ भी जाया करै कई बार, और रोटी राटी लेण आवे, उसकै दिखा ले एक बार। तो मेरी एक बार तो बात करवा दे, अर के मन्नै तू बणी में ले चाल बाणे। हाँ। तेरा भी भला हो जाएगा, मेरा भी, बढ़िया सूट पहराऊंगी तन्नै। ले चाची, मन्नै तो जाण कोनी देंगे, तेरा बेटा ऐसा ऐसा रोले करेगा, पर बता दे अपणे बणी में तो सही है, गोबर गेर के आड़े पीछे नै तो सै, उड़ै बैठ्या सै, तम चली जाइए एक बार, के बेरा बात बणी जा। हाँ बाळ, तेरा भला हो, अर जाणा पड़ेगा, मजबूरी हो रही सै, क्या करणा, आपकै लागण है, जब कुआं में पड़ना पड़ जाया करे, अर मैं तो ग्यारी में फंस रही सूं, जरूर जाऊंगी बाळ। हाँ चाची, जितनी भी गई सै ना, सबकै फर्क लाग गया सै, सबकै छोरे हुए सैं, एक बार जाके देख लियो, के बेरा लागेगी जरूर थारै भी, इसी तो बात कोनी भाई, सबकै लाग गया तो आराम थारै भी लागेगा। बेबे, किमे उपाय भी बता देगा के? हाँ, उपाय जो वो बतावै ना, वो उपाय करियो। और जरूर लागेगा, मेरा जी कहवै सै थारै पक्का छोरा होगा, देख लियो चाहे। हे बेबे, वो तो चाहे छोरी जाओ, गोद भर जा बस। हाँ, ना, जरूर होगा, तम एक बार जाइए और वो बतावै ना, वो परहेज कर लियो। ठीक सै, जरूर जाऊंगी। अच्छा, तू न्यू बता, चा पियोगी के? ना, चा कोनी, जाऊं सूं, और कर लो तम भी, जा आइयो, भूल ना जाइयो, कदे वो बाबा चल्या जा किते ओड़ै। ठीक सै बेबे, भला हो तेरा। मन्नै चिंता कोनी, म्हारी चिंता तो सुदेश नै भी सै बेचारी नै। कर लेण दे काम। ए बांदरी। हाँ माँ। कड़ै चढ़गी नीचे, आजा, पड़ जाएगी। ये तलै नै आ रे सैं, मैं कहाँ चा देंदी ऊपर। आजा, तलै नै आजा, तू तलै नै आ जी। ए माँ, मैं के यो ट्रक सूं के तलै आऊंगी? तू भी किमे बोल दे। तो सड़ जाएगी। ना, कोन तो सड़ूं। के हो गया? देखो थी। ये काम धंधा तो छोड़ दे तू। तो और कौन करेगा? मेरा इसा जी करै सै, कर लेंगे आपां न्यू भी सड़की सड़की सासू बहू। मन्नै तो सोची माँ, थारा बेटा कोई नौकर नाकर ल्यांदा होगा। आपां नौकर ही सां बेटी, अपणे तै बड्डा नौकर कौन सै? मन्नै कहूँ सूं, मन्नै एक बार जिक्र करया था। अरे एक बार बन के पड़ोस में अपणा सुदेश है। हाँ। एक बाबा बतावै सै, उसकै जो भी गया सै, उनकी सबकी तमन्ना पूरी हुई, सब सुणना चाहिए, किमे भी मांग्या। ए मेरी भोली माँ, ये बाब्यां पै तमन्ना पूरी होती तो खुद के लंगोटा ठाई हांडते ये, इसा कुछ ना होया करै। बावली बेटी, लागणी हो ना तो राख की चोटी लाग जाए। इब डॉक्टरां कै कितने रुपये लगा दिए, कोई फर्क ना होया, अर ना किमे कमी बता दे। माँ, पर राख की चोटी भी जब लागेगी, जब ऊपरला चाहवैगा, ना तो डॉक्टरां के लाखां की दवाई कोन लागी। के राख की बात करै? बेटी, वो ऊपरला भी बेरा ना किस रूप में अर कित आ ज्या, विश्वास भी करया करै। माँ, छोड़ तू इन बातां नै। मैं तो तन्नै खुद ए ढूंढ दी, जब सवेरे तू चली गई थी बाहर लिकड़ कै आंगनबाड़ी खातर। मैं न्यू कहूँ थी, वो मैं घरां जाऊँ के आज? मेरा तो घणा मन उठ रहा है। बावली, दो दो तीन तीन डांगर घर में, घरां जाऊँ, तेरा जी करै सै अक मैं दुखी हूँ और तू चली जा? माँ, तन्नै दुखी करण का तो जी ना करदा, पर तन्नै बताऊँ बेरा, मन्नै अपणे भतीजे बिना जी ना लागै मेरा, तो महीना ना जाणै, जब न्यू हो जा, बेरा ना कितने एक दिन हो गए गए। देख बेबे, चली जाइए, पर एक शर्त पै। के? शाम नै उल्टी आवैगी। ठीक सै, सांझ नै आ जांगी, तन्नै वो 3 बजे तक स्कूल में टालेगा और अपणा दाऊं लाड लडा के आ जांगी। हाँ, ठीक सै। मेरा तो इसा जी करै, तेरे भतीजे नै आड़ै लियाऊँ। इतनी बार कह ली माँ, भाई भाभी मानते भी तो कोना, न्यू कहवैं दूसरी औलाद कोन करी हमनै, तो म्हारा तो यो ही सै आँख का तारा। बात तो उनकी भी ठीक सै बेबे। पर माँ, मैं रे, एक बार मैं भी तो शुरू तै अपणी औलाद की तरह रखती आई हूँ नै। ये कोई बात ना, तू चली जाइए, तेरी या जिद्दी सै ना, बालकां की ढाल जिद्दी करी जा, छोट बड़ी होगी। खा ले, तू खा ले, तो नई ल्याणी पड़ेगी। फिर जाए हम, आज मैं शाम तक तेरी भी सुन ली मैंने। पहले मन्नै चाय बना के प्या के फिर जाइए। ये बनाई चाह तो। चल। आजा। अरे यो कर दिया मन्नै, बार बार आड़ै ना आइए, गोबर आके ठा दूंगी मैं। सारी अलमारी खिंडी पड़ी है जमा, टाइम ही नहीं लागता कती इन्ना सामान का तो। फिर देखूंगी। सुणै के? हाँ, सुणूं हूँ। आगे, मतलब छुट्टी आले दिन भी घरां कोन टिक्या जा माणस पै, न्यू कोन देखता कोई बहू भी है घर में, है कोनी, एक कोई काम बंटवा दूं, घर नै रहवै है उस दिन तो काम करवा दूं। यार दोस्तां धोरै जाणा, कौन से यार धोरै जा रहा था? कोई काम कोनी आवै एंड में, मेरे आगे आओगा, आके नै सारे काम लेके नै, यो कर दे, वो कर दे। एक तेरा छोरा है, छुट्टी आले दिन बाहर खेलण भाज जा, तू बाहर चला जा, मैं घर में अकेली पड़ी रहूं मतलब। बस बस, सांस भी ले ले, मेरी भी तो सुण ले। के सुण ल्यूं? किमे कहो तो सुणूं ना। जाओ अपणे दोस्तां धोरै जित तै आए हो, मैं ना बुलाती। और उड़ै रोटी खा लियो, उड़ै सो जाइयो, घर में बड़न की जरूरत ए कोनी आपनै। अरे तो गुस्सा ना करै। अरे एक बात बताऊं? तेरे खातर इसी चीज ले आया हूँ, 1 मिनट में गुस्सा शांत हो जाएगा तेरा। रहन दो, आज से कोई गिफ्ट ल्याए हो तो आज सोचूं। देख खोल के एक बार। के है? खुद ही देख ले। साड़ी आप लेके आए हो मेरे खातिर, खुद चूज करके? बहुत अच्छी है जी। तेरे पसंद आ गई ना? या ए बहुत बड़ी बात सै। मेरे तो न्यू हो रही थी, कदे लेके भी जाऊं और पसंद नहीं आवे। ऊं भी मेरी ल्यावड़ी चीज तन्ने घाट पसंद आया करे। स्याणा, मेरे तो कई टाइम पे आप पे पसंद आ गए थे, या तो आपकी पसंद की साड़ी है। चल ठीक सै, रोटी घाल दे, पेट में चूहे कूदण लग रहे हैं। ये तो आप कहोगे ना हलवा बना दे, हलवा भी बना दूंगी मैं। बना ले तू। देख कितना घामड़ा पड़न लग गया, सूख गए इतने तावड़े लत्ते। भाई। शालू। शालू? भाई राम राम। और ठीक सै? ठीक ठाक है। आए, बता के भी ना आई। मैं आज तक बता के आई हूँ जो आ जाऊंगी? अरे या तो मैं कहूँ, कम तै कम अड्डा पै तो फोन कर दिया कर, लेण आ जा भाई। घणे बीर ना, घणे छो ना तारो, मैं तो अपने भतीजे तै मिलण आई। है कड़ै वो? चल भीतर में लाऊं ना, हड़क। ए, भतीजा भी आ जाएगा, पहले म्हारे तै तो मिल ले। मिल राखी, थारे तै रोज फोन पर बात हो। बुला ने कित सै छोरा? बुला लूंगी, डट जा एक बार, रुक जाओ ना। इतना के तगाजा हो रहा है? ओ ले बेटा मेरा, ठीक है के तू? बुआ, तू तो घणे दिन में आई है। तेरी माँ ने तो तावली लागू हूँ, तन्ने बेटा घणे दिन लागे। बुआ, मैं तेरे सेती चलूंगा घर ने। हैं? डट जा। उरे जी ना लगदा तेरा, तेरे सेती चालूंगा। चल जीजी, चाय प्या दूं तन्ने। ए इधर छोड़ ने, रोज स्कूल में भेज देवे है। रोज स्कूल में? तेरी माँ कुटेगी। अरे। कोई ना, ले जाइए। और धमकावे भी रोज। आजा फिर, आजा बेटा, भीतर आजा। ले भाई, फिर या तो पक्की हुई, मैं तो अपने बेटे ने अपने गेल ले जाऊंगी इस बार, थामने दुखी कर राख्या है। ठीक सै, ले जाइए, न्यू करिए। रात वाली रोटी तू बना दिए, कई दिन हो गए तेरे हाथ की खाई। अरे भाई, बना देती मैं, मैं तो दोपहर वाली तो मैं बना दूं। मेरी सासू ने सख्त हिदायत दी है, अक सांझ ने उल्टी आणा है, ना तो आणे कोन देती। फिर यो के भेजणा होया सांझ ती? भाई, मैं तो छोरा खातर आ गई, ना न्यू बोली, थोड़े दिन पहले तो गई थी, के करेगी जा। सुनो, छोरी आ रही है, किमे ठंडा पानी ले आओ जाके, उरे बात मारे जाओगे। ठीक है भाई, चाय पी लेती, क्यों दुखी करे है? ना, गर्मी हो रही है। बुआ, एक तो आप इतने दिन ताई हो, ऊपर तै किमे चीज भी ना लाया। अरे मेरा बेटा, तू क्या नहीं खाया? तेरी बुआ तने एक चीज दिवा के जाओगी। जीजी, मैं न्यू कहूँ थी, थम तो थोड़ी बहुत सोचते नहीं, अर गाल आली लुगाई है ना, मन्ने टोके है। क्यों? इसी के बात होगी? अर गाल आली लुगाई की हिम्मत है जो मेरी माँ भी टोकेगी? ना, जिसकी सासू नहीं होंदी ना, उसकी सौ सासू बन जाया करे। थमने आच्छी तरियां बेरा है। तो इसी बात के है, अगर बाहर की लुगाई न्यू इंटरफेयर करे, के हो गया? जान बूझ के तो अनजान बनो मत। थमने बेरा है, कितने साल हो गए थारे ब्याह ने। अर मन्ने तो न्यू सुनी है, जिसकी कोख सूनी हो ना, जेठे बालक धोरे कम ए आया जाया करे। अर मेरा छोरा जेठा है, अर इतनी मुश्किलां तै तो होया था। पर भाभी, तेरे छोरा तै के मतलब है? तन्ने दाऊं बेरा है, मेरा जी तै ज्यादा अजीज है यो मन्ने। तो फिर वा चीज अपनी जगह पे होया करे। शालू, तू मेरी बात मान, जा बाहर खेल ले तू। पर भाभी, मैं तो इसे खातर आई हूँ इतनी दूर। तो फिर इस खातर आई है तो मिल ली, और के गोड्यां में बिठा के रखेगी वो? भाभी, फिर तू बाहर की लुगाई के कहने पे अपनी ननद ने इतना ओछा उलाहना क्यूकर दे सके है? और मेरी वजह ते इस घर में तो कदे कोई दिक्कत ना आई। मैंने अपनी औलाद ते बढ़ कर राख्या हमेशा, वो अपने ते पहली सोची उसके बारे में। बस कर जीजी, अनहोनी होण की बाट थोड़ी देखूंगी मैं। आज ती नहीं हुई तो के आगे भी ना होवेगी? और जो सारा गाम रुक्के मारे है, एक दो माणस कहंदा होड़ तो झूठा भी हो जा, सारा गाम झूठा कोनी होया करे। और मेरी के लड़न आ रही है के तू रे? भाभी, एक बात बताऊं, मैं तो लड़ाई करण आली या कदे भी न्यू ना चाहती अक इस घर में अनहोनी हो, पर तू तेरे मन में मैल पक्का लिया। और सही कहवे है, मेरी माँ कोन्या ना तेरे सर पे, जबे तू इतना ओछा बोल दे है मन्ने। शालू। के शालू? सही न्यू देख ले तू किसके घर में बैठी है, तेरा घर कोनी यो। मेरे आगे शामी बोलण लाग रही है तू। सासू कोनी तो के कहना चाहवे, मैं बदचलन हूँ? मेरा घर कोन्या? हाँ, इस घर में पैदा हो रही हूँ मैं। पैदा हो समझ में? पैदा हुई थी, ब्याह दी, थ्या दिया, अगले घर चली गई। अरे तेरा वो घर है, यो घर कोनी। वो बालक मेरा भाई का भी है। आगी बात समझ में तेरे? तो वो भाई मेरा भी तो कुछ लागता होगा, मेरा पति है वो। तो तू तो कति फुल भरी बैठी थी, हैं? जब तो भाई के जांदे शुरू हुई है, उसके आगे तो तू सती सावित्री बनी रहे है। मन्ने जरूरत ना है सती सावित्री बनन की, जो बात थी वो कही है मन्ने, झूठ कही है? है कोनी तेरी कोख सूनी, है कोनी तू बांझ। किस किस ने रोकेगी, किस किस के मुंह पकड़ेगी? मेरे, रिश्तेदारां के, अक गली मोहल्ले आळां के? चुप हो जा भाभी। समाज रुक्के मारे है, मेरे चुप होण तै कुछ ना होवे। तू न्यू चाहवै ना अक मैं तेरी औलाद नै ना खिलाऊं, ना उसके कानी देखूं, तो कोना देखूं, मैं तो इस घर में आणा भी बंद कर दूंगी। तो तकाजा कर ले, किस बात का? सीधे झोले ठा के फेंकूं के तेरे? इतनी बेशरम कोनी होई हूं मैं, मेरे घर क्यां नै संस्कार दे राखे हैं, घर आई की इज्जत करी थी, तू तो कती ए सिर पे बैठ गई मेरे। कसूती इज्जत कर दी, तेरे जैसी इज्जत तो कोई करे ना सकता। मन्ने तो इतनी इज्जत की जरूरत भी ना थी जितनी तन्ने दे दी। आई बात समझ में? सिर में तै मतना लिकड़ै, छोरी है, छोरी बन के रह ले। तू भी बहू बन के रह ले, दादी मत ना बने इस घर की। इस घर की दादी, बहू, सासू सब क्यां मैं ही हूँ। वाह भाभी, बहुत बढ़िया। यो दिन देखना तो बाकी रह रहा था, और तेरे तै आस भी के करूं? अरे जब तू जापे में पड़ी थी, तन्ने कोई संभालनिया कोना था। जब मैं थी, वो छोरा नुहाया धुआया, जो काम मन्ने करने नहीं आया करदे ने, तेरा जापा करण खातर मैंने वह काम भी करे। और आज तू मन्ने कहवे है अक मैं उस छोरा कै हाथ ना लगाऊं। तेरे तै घणा है उस पर मेरा, ओड़ कोड़ हो गया, लेकिन हर महीने सासरे जाए पचास भी आऊं, सिर्फ उस छोरे खातर, क्योंकि उसमें मोह है मेरा। तू के बराबरी करेगी मेरी? दे दिए सारे ओछे उलाहने, अर तू उसके खातर कोनी आती, तू तो न्यू आवे तेरे पेट में बाळक कोनी, तू बांझ है, तेरे बाळक ना होती तेरी कोख सूनी है, जब तू मेरे छोरे पर नजर गेर रही है, ना तेरी मजाल है। भगवान ने तेरे औलाद दे दी ने, जब ऊपर मुंह करके थूके तू, और मेरी गलती ना, जब मेरी औलाद ना हुई तो मन्ने इसा कोई पाप ना करा था। पर भाभी तन्ने आज एक माँ की आत्मा दुखाई है। पाप। अरे यो दर्द तो मेरी छाती में पहले लाग रहा था, तू के बार बार मन्ने में गेरा करे का? एक बात बता दे, तू न्यू ओछा बोल बोल के के कहना चाहवे है, के सुनाना चाहवे है? गली मोहल्ले में म्हारी बेइज्जती करेगी के? अक छोरी आई थी अर लड़के भेज दी। फिर इसा काम करे क्यों यार, जे तन्ने शर्म आवे तो? तू होली बेशरम। मन्ने तो जमा आराम तै न्यू कही थी, मेरे छोरे तै दूर रह, उस पर अपनी गंदी नजर मत गेरे, तेरे तो मच्छर तक पैदा होया नहीं। बस कर, बस कर, अपने घर में छाती पर धर के नाच ले तू। आगी बात समझ में? कोना चाहिए इसी भाभी, कोना चाहिए इसा मायका मन्ने। तेरे जरूरत भी कोना इन चीजां की। हट जा, हट जा। और तू लायक भी कोना इन चीजां की। हाँ, हाँ, तू है ना लायक। मैं तो भाभी तेरे भी है। ए, भाभी तेरे भी है, तन्ने देख लूंगी किसे के रखेंगे। भगवान ने मेरे तो इतनी सोहनी औलाद दे राखी है। आ जा है उरे दिमाग खाण ने सुबेरे पहला। सालू, आए, तू तो दो दिन डटण की कह दी, तू तो 2 घंटे में आ ली, सांझ ताई भी ना डटी, इसा के तकाजा था, हाथ लगाण गई थी उड़ै? या तो गलती होगी माँ मेरे पे, मन्ने उनका छोरा कै हाथ लगा दिया, मैं भूल गई थी। अपना बाळक अपना हो, भाई भतीजे तो सदा बिराणे रहे, भाभियां का राज रहा। और आज भाभी ने दिखा दिया अक भतीजा उसका है। मैं कुछ ना लागती, मैं तो सिर्फ उनकी नजर में एक बांझ हूँ। अर बांझ की कितनी इज्जत हो, वो आज मैंने देख ली। ए होया के सै, दाऊ बताओगी? के बताऊं माँ, हमेशा अपना काम छोड़ के क्या करती, ये जे इतना था भतीजे पे जाया करती पैर ठाकर, कदे नू भी ना देख्या मैंने तो। नहा धो रही हूँ, के टेम हो रहा है, के टेम जावे है, बस भाज लिया करती। और आज इसी चूंद खोल दी भाभी ने, दोबारा उस घर में पैर ना टेकूं। मेरे ते नू बोली, माँ, मेरे छोरा कै हाथ ना लाया कर, तू बांझ है, मेरा तो जेठा छोरा है। तो तने कहूँ तो सूं, तने पढ़ूं सूं, सढ़ूं सूं, तू चाल एक बस बाबा धोरै। देख, दुनिया का मुंह बंद हो जाएगा। पर माँ, ठीक सै। के पर पर करे सै बावली, नू कहा करे, मालिक ने सुणनी हो ना, जिब दे बेरा कोनी, किस तरह सुण लिया करे सै। अर तू चाल मेरे गैल। माँ, इब तो है ना, चाहे दुनिया में किम्मे करवा ले तू, पर इसा कर दे मेरे औलाद हो जा, हाथ जोड़ूं मैं। बस तो। तू जो कहेगी ना, मैं कर लूं। हाथ जोड़ने की जरूरत कोनी, मन्ने पोता पोती की जरूरत सै, आपां चाल लांगी, ठीक सै? चल, हो फटाफट तैयार। हो रही हूँ माँ तैयार, तू चल। चल तो। किसा साज सिंगार बिना औलाद। किमे चाह पानी, रोटी राटी? कोना पीणा, प्या दिया। माँ, हाँ? बुआ कित गई? बुआ गई बेटा अपने घरां, क्या हो गया? माँ, वा तो घणे दिन में आई थी, मन्ने तो मेरी नई नई गाड़ी भी दिखानी थी। बेटा, एक बात बताऊं, अपनी बुआ तै है ना, घणा लगाव मत ना राखे। वा है ना, काला जादू कर दिया करे बालकां पे। माँ, पर वा बुआ तो बहुत अच्छी है, वा तो मेरे खातर चीज भी लाया करे। इतनी अच्छी कोन्या वा, मनमाने चीजां में भी कुछ मिला के ल्याती हो। अर तू घणा बड्डा ना होया है बे, जो तने बेरा वा अच्छी अक भुंडी है, समझ गया? पर ना माँ, बुआ इसी कोनी। दिखे है थप्पड़, सारा बेरा लाग जा, किसी है किसी कोनी। मैं हूँ तेरी माँ, बुआ है तेरी माँ। मेरे धोरे रहना तने, तेरी बुआ धोरे ना रहना। जब देखो जब बुआ, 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 इस घर में वा ना रहवे। जाके स्कूल का काम कर ले, और दोबारा इस घर में बुआ का नाम नी आ जा। काला जादू फेर राख्या सारयां पे, जिसने देखो शालू, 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 शालू। जणु और कोई इस घर में है ही कोन्या, धंधा सारा मैं फूकूं और नाम शालू का। सुणा के? हाँ। ले घाल दे, कड़ै गई शालू? उसकी सासू का फोन आ गया था, चली गई वा, तगड़ी बीमार होगी। नू एकदम? ईब तो आई थी, घंटा भी ना होया था। तो बीमार तो एकदम होया करे, बीमारी में भी टेम चाहिए के माणस ने? अब पहला फोन करेगा, मैं बीमार हूँ, फिर बीमार होवे। माणस तो चप दे नै मर जावे है, बेरा भी नहीं लगता। अरे तो ठीक सै, इतनी गरम क्यां तै हो है? बीमार ए होई होगी, तू तो मरण के नाम लेण लगी। तो तू ए न्यू कहवे है, एकदम तो किस तरह होगी? होगी बीमार आगली, बूढ़े हाड गोडे हो रहे हैं, चली गई, आ जाएगी फिर कदे। और के जरूरी है, आगली का सासरा है, संभाल लेगी, नाम पुण्य कमावेगी, और म्हारा ही तो नाम होगा अक बीमारी में भी एकदम तै आगी थी। चल ठीक सै, कर ले काम, घाल ल्या दे मेरे खातर। ताता हो। दादा साहब ताईं मैं घाल ल्याऊं इब, सारा दिन हांडे नून तै नून। आजा माई की बेटी, बाला। देख ले, मेरा नाम भी जाणै सै, सिद्ध बाबा सै। हाँ। कहूँ थी ना। हाँ महाराज जी, आगे। बैठो। छिकली होगी सारा हांड के। हाँ महाराज जी, मैं तो कती हार ली। जड़ै ना धक्के खाणे थे, मन्नै तो उड़ै धक्के खा लिए। बस इब तम ए बेड़ा पार कर दो मेरा। क्यों माई की बेटी, डॉक्टर ने दे दिया होगा जवाब, सारे धक्के खा लिए होंगे। हाँ महाराज जी, बहुत सुणी सै, बहुत काम सिद्ध करे सैं आपने दुनिया के। बस मेरा भी वो एक छोटा सा काम कर दो, तो मेरी बहू भी सिर ठा के चालण लाग जा गाम में। दुनिया के ताने सुण सुण के पागल होगी हम सासू बहू। मन्नै सारा बेरा है, 6 साल हो लिए इसके ब्याह नै, इब ताईं बाळक कोन्या होया सै। अर तू दाव सारे, तन्नै एक भी अस्पताल नहीं छोड़्या जित ना दिखाई होया। हाँ बाबा। आगे नै हो बेटा। थारे तो घर में बहुत बड़ा संकट है, इसके बाळक कित तै हों? के बात बाबा? कित तै पाल राखी है बला, मेरे भी झटका मारया। बला बाबा? हाँ। मन्नै समझाओ। तेरे घर में बाळक चाहवै है के? हाँ बाबा। आए बेटा। हाँ महाराज। थारा बाळक कोनी खत्म होए होड़ सै? बाळक? बाळक तो महाराज, म्हारे घर में तो याद ना आती मन्नै, पर हाँ, मेरी आँखां आगै एक पड़ोस का बाळक तो खत्म होड़ा। हाँ, वो ए तो सेध रह्या है। बाबा, कर बच्चे पै दया, या भी दुख पा री है बिचारी। अर डाटिया, के बीमारी सै इसनै, या भी माँ बणना चाहवै सै। कर बाबा ध्यान है, बाबा। माई की बेटी, कोई छोटी मोटी बला कोन्या तेरे में, इसका बाळक नहीं हो सकता। ना बाबा। मेरे बस की कोन्या है जुगाड़। ना बाबा, न्यू ना बोलो, बड़ी आस लेके आए सां थारे धोरै। बस, इब तो तम ए झोली भर सको सो मेरी बहू की। अरे बाबा, लोगां का भरोसा उठ जाएगा। ध्यान कर बाबा, किमे तो उपाय होगा इसका, कर दे इस बच्ची का भला। मेरी तपस्या नै देख ले। हाँ बाबा, के? हाँ, अच्छा, ठीक। माई की बेटी। हाँ बाबा। बाबा ने आदेश तो दे दिए, माँ तो बन जाएगी। अच्छा। फिर जो बाबा ने आदेश दिए हैं, वो पूरा भी कर दोगे? हाँ बाबा, क्यों ना, बस हुक्म करो तम। अच्छा, तो सुन, पांच डाल की मिठाई, एक पान, पांच इलायची, तीन लौंग, नाल की गिट्ठी, कपूर, या तो सामग्री। ठीक सै बाबा। अर अगली सुन, कालजे नै थाम ले, कदे उठ के भाज जा। बता बाबा। एक सुहागन की बलि देनी होगी इसने। के होया माई की बेटी? पर महाराज, कोई और उपाय कोन्या के? हाँ। यो उपाय भी बाबा ने आदेश दिया है, जिद बताया है। मेरी शक्ति काम करगी किमे, जो मन्ने भक्ति करी है उसका फल सै यो, जो तेरे औलाद आवे सै। जो नहीं कर सकते, जाओ, मन्ने मेरी भक्ति करने दो। हाँ बाबा, करांगे किमे न किमे जुगाड़ जरूर। तो ठीक सै, अंधेर की जो काली मावस आवेगी, उस दिन सारा काम तैयार राखियो। मैं सही 12 बजे घर नै आऊंगा थारे। उस दिन उसकी बलि दे के अर नौवां महीना तेरे घर नै बच्चे की प्राप्ति हो जाएगी। जाओ। ठीक है महाराज जी। जाओ। ओम के करूं, कोई रास्ता नजर ना आंदा। बड़ी मुश्किल होगी। और चार दिन मावस के रहगी। करूं तो करूं के? अर जै यो मौका लिकड़ गया तो मेरे तो आंगण में कदे बालक की किलकारी ना गूंजेगी। अर बड़ी मुश्किल ते तो यो रास्ता पाया सै। के होगा? माँ। समझ में नहीं आती। ए माँ, रोटी घाल दे ना, भूख लग रही है। माँ, कड़े खो रही है माँ? रोटी घाल लेनी, कहण लग रहा। बेटा, घाल ले अर खा ले, बना के धर राखी सै। के? सुना के? देखी जागी। बहुत मुश्किल तै, बड़ी मुश्किल तै यो रास्ता दिख्या था। सारे उपाय कर लिए थे, सारे जतन कर लिए थे। डॉक्टर नै झाड़े, नै झपटे नै, किमे फायदा ना होया था। हाँ। कौन सी नानी का आ गया रे? ओहो, इसके के हो गया ये? कौन सी भड़क देवेगी? हेलो। हेलो। राम राम मौसी। हाँ, राम राम बेटा, ठीक ठाक हो? बस मौसी, ठीक ठाक हाँ, अपनी बताओ। ये हम तो ठीक सां बेटा। वो हितेश कित जा रहा सै? हितेश से थमने के काम आ गया? ये मैं न्यू जाणू थी, एक छोटा सा प्रोग्राम करां थे हवन का। अच्छा। देखां तेरी ननद का भी बालक बुलक हो जा तो तमने खुशी होएगी, हैं? तो हवन में दोनों जोड़े आ जाओ रे। मौसी, बात इसी है, थारे बेटे ने तो टाइम कम ए लागे है, क्यों कंपनी वंपनी में जावे है और छुट्टी ना देते इसी, तो वह तो कोने आ पावे। तो बेटी तू न्यू काम करिए, तू और तेरा बेटा आ जियो फिर। मौसी, टाइम के ऊपर बात है, देखूंगी। आए, तू न्यू ना चाहती अक तेरी ननद ने लोग बांझ कहण ते रह ज्या, हैं? इतनी खुशी तो तेरे भी होवेगी। ठीक सै मौसी, आ जाऊंगी मैं। हाँ, जरूर आ जाइए बेटी। ठीक सै, और ठीक है ना? हाँ, बस ठीक ठाक सां। ठीक सै। पंडित ने बताया सै, करवा लिया सै एक छोटा सा हवन। करवा लियो ले, हाथ पल्ले तो मारने ही चाहिए, होवे ना होवे फिर बाद की बात सै। ना बेबे, सुनाएगा मालिक म्हारी भी। कै साल हो गए मौसी, आज ते सुनी है। चल कोए ना, यो और बहम मेट ल्यो, सुन लेगा। हे बेबे, लागणी हो तो राख की चोटी लाग ज्या, अर ना लागे तो तन्ने बेरा अमृत भी काम ना करे। म्हारा बहम मिट ज्यागा, अर मेरा भी पाट ज्यागा। ठीक सै मौसी, धरूं हूँ मैं। अच्छा, आ जाइए। इनका जामेगा न्यारा खिलौना, करवावें ये हवन। हवनां तै बालक होते तो आज ती कोई बांझ ए कोन रहंदा। सुणै के? रोटी घाल दे ना। हाँ। इब ती सुणी ए कोन तन्ने, रोटी घाल दे, भूख लाग री सै। तो बना रखी है रोटी, तो खा लेते। बेरा ना इस घर में हो के रहा है, माँ तै कह वा सूनी बैठी सै, तेरे तै कह तू आड़े सूनी बैठी सै, एक कूण माँ पकड़ ले सै, एक तू पकड़ ले सै। दो दिन हो गए तमने देखण लाग रहा हूँ मैं। अरे किमे बात सै वा बताओ, आ री बीमारी बताओ तो माणस लेके भी जावे दिखावे, पर ना, थारे तो कोई भावना ही कोनी, कौन आवे सै, कौन जावे सै। तो फिर क्या हो गया? रोटी बना तो रखी थी ने, घाल के खा लेते। इसमें इतनी सुनाने वाली कौन सी बात है? और कौन है मेरी आसंग बार बार मां हांडण की? बात सुनाण वाली कोनी, बात तो किमे और ही लागे। थारा रोला तो ना मच्या दोनों सासू बहुआं का? बावले हो रहे हो के? म्हारा क्यों लड़ाई होती? तो किमे आ री बीमारी, किमे बता, किमे दुखदा हो, कोई दर्द हो, लेके चालूं डॉक्टर के। कोई दर्द कोन्या। इस घर में दो घड़ी शांत ना रह सकती के मैं? शांत हो, देखण लाग रहा हूँ दो दिन तै। कोई किसे तै बोलदा है कोनी, अपनी माया में मगन समझ। डॉक्टरां का हाथ में ऐसा कुछ होता ना, तो हम इतने आज दुखी ना होते। घुमा फिरा के ना उड़े बात लिया। सब भगवान की देन है, वा तो होंगे जद होंगे। ठीक सै, बहस मत करो, एक काम करो, मुंह हाथ धो लो, घाल दूंगी रोटी। रोटियां तै मतलब है ना तमने तो। एक यो ही तरीका है, मन्ने लागे माँ तै बात करनी चाहिए मन्ने, क्योंकि दो दिन के अंदर किमे न किमे तो फैसला लेना ही पड़ेगा। और यो ऐसा ही है, और वे हैं भी इससे लायक। पी लिए बेटी, और पियोगी? खड़ी हो जा। ले, पकड़ ले दोनों हाथां तै। जा इस कमरा में, पहर आ इनने। तावली चाल। क्या काम था? बन गया माँ का। एक बात तो है, बाबा है तो चमत्कारी, देख ले भभूत, 100 की 100 काम करी है। या तो कती न्यू आंगली अपनी नाचण लागी। के था इसा भभूत में? पत्थर की ढाल होगी, मान्योड़ा बाबा सै। ले माँ, फिर तो अपने भी भाग खुले जाएंगे। और कदे न्यू ना सोची थी, मेरे भाग इसका हाथों खुलेंगे। चल सुन ली नहीं। माँ, चल तू उसकी तैयारी कर, हवन की वो सामग्री बनाओ, जितनी जितनी बताई थी, लिस्ट धर राखी मैंने रसोई में। ठीक। फटाफट बना के ल्या, मैं इसने देखूं। वो गहने किधर दिए इसके मन्ने? देख ले, इसा दिन के तन्ने सोचा था, हैं? अब तेरे सारे साज श्रृंगार मैं करूंगी। टेम घड़ी है, बेरा नी के करवा दे, किसने कड़े पुचा दे। एक वो दिन था जब तन्ने मैं घर तै काढी थी, और आज एक यो दिन है। अब तू मेरी देहल पे बैठी है, और वो भी इतनी मजबूर है। वैसे तन्ने बेरा है, बहुत मुश्किल होंदा यो फैसला मेरे खातर। जै तू उस दिन अपना असली रूप मन्ने ना दिखाती, के कहती बांझ हूँ मैं, आज तू ही रास्ता बनेगी मेरा। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। रे माई की बेटी, टाइम लिकड़न लाग रहा है, बुलावा होना। हाँ महाराज जी, कती तैयार कर दी सै। तमने कही थी ना, उस्से ढाल सिंगार सुंगूर के सारा सिंगार कर दिया। सिंगार में कोई कमी नहीं रहनी चाहिए। जब सिंगार में कमी रहेगी तो फिर मेरा हाथ तै बात लिकड़ जाएगी। ना ना, किसी बात करो सो। हाँ। सारी कती तैयारी बताई थी ना, उस तरीका तै कर राखी सै। तो बुलाओ। सालू ए। ओम नमः। ए लिया बहू ने। ओम नमः। ओम नमः। ओम। बैठ जा, बैठ जा उरे। ओम। शिवाय। ओम नमः। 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 ओम। ले बच्चा, अपना कार्य पूरा कर। ले बच्चा, के संकोच कर रहे हो? सोचे के सै बेटी, या वा ए सै जो तन्ने बांझ कहवे थी। जल्दी कर बच्चा। मुस्कर, खड़ी हो। टाइम निकलने लाग रहा है। अगर 12 बजे सही बंधी नहीं हुई तो एक महीने का इंतजार करना पड़ेगा फिर। बुआ, जा अपने बच्चा खातर बलि चाहिए ना, तो मेरी माँ ने छोड़ दो और मेरी बलि ले लो। पर बुआ जी, एक चीज का ध्यान रखियो, आप किसी की जान लेने ते ना माँ नहीं बन सकते। बेटा, माफ कर दिए मन्ने। सालू। अरे, खुद माँ बनने के चक्कर में तेरे सर तो माँ का सहारा ठाण लगी थी। अपने बुआ ने माफ कर दिया। बस, बस बहरूपिये, तेरा खेल खत्म। रे इन भोले भाले माणसां ने जुकर ठगो हो ना तम, सारा बेरा मन्ने। जनाब! छोटे, तेरा खेल खत्म हो गया। माँ, तन्ने जमा भी शर्म ना आई के? अरे एक बालक खातर तू यो के काम करण जाण लाग रही थी? अरे समझ भी सै नहीं तेरे में किमे। अरे एक जी देण तै कद तै बालक होण लागे माँ, नू तो बता मन्ने। तेरे तै तो माँ कहंदे होड़ भी शर्म आवे है। अरे तू तो पढ़ी लिखी थी। अरे इन ढोंगां में कद तै विश्वास करण लागी? मैं के करती तो, हर कोई ताना देता मन्ने और कोई राह ए ना सूझा। फिर माँ ने बताई, हर कोई महाराज और उसका जाए। अच्छा, कम तै कम एक बार इस कानी तो देख लेंदी। अरे इसने तो तू अपनी जान तै प्यारा बताया करदी, मेरा भतीजा नू, मेरा भतीजा नू। अरे उससे का इससे तो मिलण गई थी, जब भाभी ने ताना दिया कि मैं बांझ हूँ, उसका छोरा धोरै ना आऊं, जब ये तो सबसे बड़ा दुख होया। फिर दुख होया तो तन्ने यो कदम ठा लिया। अरे ये तो भगवान की देन होया करे, उसकी मर्जी होगी ना, जद्दे होगा। नू ये टूणे टोटके करण तै बालक ना जाम्या करदे। गलती होगी मेरे पे। गलती होगी। जनाब, ले जाओ इस सिद्ध पुरुष ने उड़े जेल के पीछे, जब अपनी तंत्र विद्या करेगा ना, सबकी याद आ जाएगा। पाखंडी, कितना की बलि ले ली और क्यों लेण लाग रहा है ये? बलि, या 31वीं बलि थी मेरी, और जा थम टाइम पर नहीं आओ, तो आज मेरी सिद्धि सारी पूरी हो जा। फिर इस संसार में मन्ने मानिया कोई नहीं था। अमर हो जाऊंगा अमर, अर जो चाहूंगा वो करवाऊंगा सारयां पे। सीधी सीधी थी वो जेल में करी, उड़ै पूरी करवाऊंगा तेरी, उड़ै करवाऊंगा तन्ने अमर, चल। के? के कही? तन्ने अपणे स्वार्थ खातर म्हारा इस्तेमाल करा? अरे नू तो देख लेता हम किस दुख, किस दर्द तै गुजर रहे हैं, अरे उसका भी फायदा ठाया। शर्म ना आई जमा भी। तेरे जैसे आदमी नरक में भी जगह ना मिले। देख लिया के माँ? अर तू तो नू कहवै था अक मन्ने तो दुनिया के भले करे सै, ये हो सै के भले? सत्यानाशी, तेरे कीड़े बनेंगे। अरे तो म्हारा तो काम है वो सिद्धि प्राप्त करना, लेकिन थारी सोच देखो ना। अरे कदे नू अंदाजा लगाओ, किसे की जान लिया तो कोई थम जान पा सको किसे की? नहीं। सिद्धि। तो किसे की जान ली तो तू अमर क्यूकर हो जाएगा? और मैं तो नू कहूँ, जो उस भगवान के घरां जाता ना, तो तू मरे भी कोनी, कीड़े पड़ेंगे तेरे, सड़ेगा और मौत खातर भीख मांगेगा। सत्यानाशी, तेरे कीड़े पड़ेंगे। ले चल जा उरे तै, काम सै। सत्यानाशी। देख लिया माँ? भाभी, बेटा। सबतै बड्डा पाप तो मेरे ते होया है, हो सके तो माफ कर दे। शालू, पाप तेरे ते नहीं, पाप तो मेरे ते भी होया है। तन्ने तो बाद में करा है, पहला मन्ने भाण जिसी नणद कह इतने ताने मार दिए अक वा यो काम करण पे मजबूर हो गई। मन्ने खुद पे घिन आण लाग रही है शालू, मैं जीण लायक कोनी। अरे यो मेरा छोरा कोनी, यो आज तै तेरा छोरा है, तू राख ले इसने। भाभी, बुरा टेम ही सिखाया करै हमने अक म्हारे कौण अपणे हैं, अर रिश्ता की के अहमियत है। आज इस टेम ने भी मेरे ती सिखा दिया अक जरूरी कोनी कि कोख तै पैदा हुआ ए अपणी औलाद होवै। अरे यो भी तो मेरा ही बेटा था ने, फिर मैं इसने अनाथ कर क्यूकर चाल पड़ी, क्यूकर चाल पड़ी? बेटी, गलती तो अपणी सै। आपां उस ढोंगी बाबा धोरै गए क्यों? आपां नहीं जाणा चाहिए था। अर देख, बस जो गलती होगी सो होगी, अर अनर्थ होण तै बच गए। और आपां ने के चाहिए सै? बस माँ, चलो। अर सुण लो भाई, तम देखण आळो, म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। राम राम भाई, मजे का राम राम। अर स्टोरी तमने देख ली, इस स्टोरी के माध्यम तै सिर्फ हमने या समझाण की कोशिश करी है। देखो, औलाद मालिक का प्रसाद है, इसकी मर्जी है यो के बेरा किस टाइम दे दे, इसका इंतजार तो करो। ये और ढोंग ड्रामे करण तै, ये बलि बलि मोड्यां का क्या ही चक्कर में ना पड़ो। बनाण का मकसद यो था, रोज चौराहां पे किते किमे धरया पावै सै, किते बिटोड़े जळे पावै सै। अर भाई, और लोग एक दूसरे की कत्ल करे हैं, अक म्हारे बालक हो जा, म्हारे बालक हो जा। अरे लोगो, किसे की जान लिया थे, थम अपणी गोद भरो सो के? यो पाप कदे मन्या करियो, जिस दिन भगवान की सीधा निगाह होगी ना, उस दिन अपणा आप घर में बालक हो जाएगा। या तो भगवान का प्रसाद हो भाई, उसकी देन हो है। और एक बात और याद राख लियो, धर्मराज की कचेड़ी में अंधेरा कोन्या, मन्ने पूछण आई तने के बेरा कोन्या, थोड़ी सी कहण में घणी समझ जाइयो। बस फालतू चक्करां मत पड़ो, सिर्फ मालिक पे विश्वास करो, सब कुछ आस्ते आस्ते मिल जाएगा। जय हरियाणवी, जय गौ माता।